पशुपती जाना है, काशी, अयोध्या। हा, हा। असे देव करण आये कथानी, ये सत्यनारायण प्रोग्राम लेम आयो। हा। वो निमतेती आजेर भजनेर कार्यक्रम। हा। तो कती आपण देव धामेन गे बा, तो कतारी देव देव करणू। वो हिशोबेती सत्यनारायण घालणे मा आयो छ। हा, हा। आज वात छ की बा, ये देव देवेती आपणे घरे परेरो भार टळ जाव छ। हा, हा। काही विघ्न, काही आयवाळ ये से हटते रहत। ओर करता भगवंतेर नामस्मरण लेणो। चार लोक हात धरा दिने आणि अन्नदान करे माध्यम ई हरी नामेर कीर्तन भजन ओर करता लेम आये छ। हा, हा। ओर करता के जाव छ। हा। हे रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी। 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 नामकीर्तन साधन पै सोपे, जळतील पापे जन्मांतरीचे। हा। असे नामेती, भगवंतेर नामेती भाटा पाणी तरन चले की आपण मानव छा। खरं वा। ओर करता आपण तरन तो जायवाळे छा। हा। ओर सारू गणरायान हाक मारे छा। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा। हो, हो। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देव महेश्वरा। हा। गुरु साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः। वा रे वा। वो गुरुरायान वंदन करतानी। हा, हा। आज वो शुभ कार्यान आपण सुरुवात कर्या। हा। जय गणराज गणपती। असे संत जन्मी नाय। खरो। करताणी आपणे भजनेर गोडी लागी। हा। करताणी के जावच। हा। एक करल भजन हरी करल भजन। ओ सुदामा, ओ कृष्ण भगवान अतरा मोठो राजा र, हा। अतरा मोठो देव र, खरो। पण वरो मित्र सुदामा र बात पण यो। हा। पण वो गरीब र, वो गरीबीर हालते पाई, वन खायेन एक टाइमेर बाटी न मळ। हा। आणि वरो मित्र एक नगरीरो राजा, हा। द्वारका नगरीरो, तो एक दन वो वन भेटेन ग्यो। हा। की वर जणी मेली की बा तू वन भेटेन आजो, आपणेन काईतरी दिये, हा। आपण दारिद्र्य दूर जाय। हा। तो वो भगवान र, वन से मालम र। हा। जाताणी वर नगरी मो द्वारपालेन केरो की मार मित्र छ बा, मन वत जायेर छ कृष्ण भगवाने कन। पण वो द्वारपाल वन काई वत मेले नी। बरोबर। हा, असं भिकारी पण तू मित्र हीस काई? हा। तू वन कला वन सुदामा आय छ। हा। वो पाणी माई बेठो तो वोती धासतो आयो आणि वो सुदामान वर घरे महलेम लेगो। तो आस मित्रता, असो प्रेम। हा। ये वो भगवंतेन वो वर जाणो काई रजको। वो वत बेठो रो, वो सोबत काई लेगो तो पोया लेगो तो करे। हा, बरोबर। सोबते माई पोया लेगो, वो अतरा गोडीती खादो कि वन अतरा मीठे लागे हो। कारण वो प्रेम रो माई। हा। हा। वो खरान परान वाट लगाय तो नूज वाट लगाय दी। वो केतुस कोनी मार हाई दरिद्रीस करन। हा। पण होटो आयरा वो नगरीच बदल गी वर। खर बात। असो वो भगवंतेर असो प्रेम रच। हा। वर करता के जावच। हा। एक करल भजन हरी। हरिविना जन्म नरकाचे पै जाना। हा। यमाचा पावना प्राणी होय। खर वा। ईश्वरसिंग महाराज केन चले गो। हा। जेर मुखेम हरिनाम छेनी ऊ। बाळपणेम कानी मरगो। बाळपणेम कानी मरगो। हा। असे भगवान। भगवंत आपणेन उद्धरण देन चले गे छ। ओर करता क्या? हा। सतगुरु न जाओ शरणा। बापू कहना पारसेरी खान। हो। आपणो जीवन लोखंडे समान। वा, वा। घस लोखंड वही पारसेन, तो आपणो भगवंत नहीं बणे। हा, हा। ओर चरणेन जर पकड़ी दे, हा, तो आपणे भी काई काया बदल जाव छ। खर बात। आपण भी वो सतमार्गे लाग जाव छ। हो। आपण बाप दादा लागन चले गे। हा। आपणेन शिका गे छ। हा। आपण हरियाणा जा रे छ। हा। वो तो ताणे पूछे कोणती? हा। सतगुरु न जाओ। कडी सांगू, ध्यान रखाडते। हा, हा, हा। सतगुरु न जाओ। काया की रेल है रेल से अजब निराळी। हा। काया की रेल है रेल से अजब निराळी। वाह भाई वाह। काया मरेल है। धन्य धन्य प्रभु तारी माया। हा। काया मरेल। काया की रेल है अजब भारी। हो। 72 कोटी 56 नाडी। वाह भाई वाह। तिरी कुठे प्रभु बांधोची माडी। हो। येगी रेलेरी भरती। हा। गणन ना रेल। वाह भाई। काया मरेल। गुरु गोविंद दोनों खड़े, केकू लागू पाय। हाँ। बलिहारी गुरु मारो गोविंद दियो बताय। वाह भाई वाह। वो गुरु छ आपणे ये भगवंतेर ये वाट बतायवाळो। हो। करताणी वो चरण पकड़ेन चाये आपण। हाँ। काया काया की रेल में कुण कुणा बैठे। हाँ। पाच जणा तो लगा रे घाई। वाह भाई वाह। छे कारकुन 12 सिपाही। हो। 68 फौजा 52 सेना। वाह वाह। वेगी रेलेरी भरती। हो। गरर रेले। वाह भाई। हरी मारी रेलो। वाह भाई। काया की रेले अजब निराळी। हाँ। निर्गुण बेठो निरंकारी। वाह भाई वाह। अगन पवन इंजने मा बडरी छ धुनी। वाह, वाह, वाह। गुरु ईश्वर सिंह काढो रेलेरी कळासी। हो। आवगो ठेसणा पडगो सिग्नला। वाह, वाह। ठोक दिनो घंटा धक्का की गाडी। हो। ठन न न न रेलो। वाह भाई।